Biology Class 9 Chapter 4 Lesson 16 Part 2 Simple Permanent Tissues सादा मुस्तकिल हो जा आवां बायोलॉजी जो उस्ताद नजीला चन्ना अवां के सिंध ऑनलाइन स्कूल में भली कर असांजे जो के लेक्चर जो मौजू आहे सिंपल परमानेंट टिश्यूज़ जंहिंमें असां ख़ासि तौर ते पढ़ंदासीं एपिडर्मल टिश्यूज़। असां पंहिंजे अॻे वीडियो लेक्चर में इहो पढ़ी आया आहियूं त प्लांट टिश्यूज़ ख़ासि तौर ते ॿिनि क़िस्मनि जा हूंदा आहिनि। हिकिड़नि खे असीं चवंदा मैरिस्टमैटिक प्लांट टिश्यूज़, उहे टिश्यूज़ जिन जा जीव घड़ा सेल डिवीजन जे अहल हूंदा आहिनि ऐं उहे अनडिफरेंशिएटेड हूंदा आहिनि, यानी उन्हनि खे कोई स्पेसिफिक फंक्शन कोन थींदो आहे। उहे तमामु घणा पैदा थींदा रहंदा आहिनि ऐं उहे पंहिंजी लोकेशन जे बुनियाद ते टिनि हिसनि में विरहायल हुया। असां उन्हनि खे डिटेल सां पढ़ी आयासीं ऐं असां ॿियो पढ़ियोसीं परमानेंट टिश्यूज़ जे बारे में, त इहे मैच्योर सेल्स थींदा आहिनि ऐं इहे सेल डिवीजन न आहिनि करे सघंदा ऐं इहे स्पेशलाइज़ थींदा आहिनि, डिफरेंशिएटेड थींदा आहिनि। ख़ासि कमु करण जे लाइ परमानेंट जेके टिश्यूज़ आहिनि उहे तयारु थींदा आहिनि। परमानेंट टिश्यूज़ ॿिनि क़िस्मनि जा थियनि था, हिकिड़ो आहे सिंपल परमानेंट टिश्यूज़, ॿियो आहे कॉम्प्लेक्स परमानेंट टिश्यूज़। असां अॼु पंहिंजे लेक्चर में सिंपल परमानेंट टिश्यूज़ पढ़ंदासीं ऐं उनजो हिकिड़ो क़िस्म एपिडर्मल सिंपल परमानेंट टिश्यूज़ डील कंदासीं। असां पंहिंजे अॻे वीडियो लेक्चर में मैरिस्टमैटिक टिश्यूज़ ऐं परमानेंट टिश्यूज़ जे विच में फ़र्क़ु पढ़ी आया हुआसीं। त मैरिस्टमैटिक टिश्यूज़ जा जेके जीव घड़ा हूंदा आहिनि उहे कैपेबल ऑफ सेल डिवीजन जो हूंदा आहिनि। उहे तकड़ा तकड़ा डिवाइड थींदा आहिनि ऐं मुस्तकिल पिया डिवाइड थींदा आहिनि ऐं इन्हनि खे असां ग्रोथ सेल्स, मैरिस्टमैटिक सेल्स खे चवंदा आहियूं ग्रोथ सेल्स। परमानेंट सेल्स वरी उहे हूंदा आहिनि जेकी इनकेपेबल ऑफ सेल डिवीजन हुजनि, यानी उहे हाणे विरहाइजण बंदि थी वेंदा आहिनि, परमानेंट थी वेंदा आहिनि ऐं उन्हनि जो कोई स्पेसिफिक हिकिड़ो फंक्शन हूंदो आहे। इहे डिफरेंशिएटेड थींदा आहिनि। Meristematic cells have ability to divide rapidly and continuously, and they are undifferentiated, means they can become what plant needs and become differentiated. Now they are permanent tissues. असां इहा ॻाल्हि पढ़ी आयासीं त मैरिस्मेटिक सेल्स जेके हूंदा आहिनि तकड़ा तकड़ा डिवाइड थींदा आहिनि ऐं मुस्तकिल पिया डिवाइड थींदा आहिनि, तंहिंजे करे उहे ग्रोथ सेल्स सॾिबा आहिनि, छो त ॿूटो जॾहिं वधंदो आहे त उनखे जीव घड़नि जी ज़रूरत पवंदी आहे। ऐं इहे मैरिस्मेटिक सेल्स अनडिफरेंशिएटेड हूंदा आहिनि, यानी उहे आम हूंदा आहिनि, उन्हनि जे विच में को ख़ासियतुनि जो फ़र्क़ु कोन हूंदो आहे। उहे जीव घड़ा ईअं हूंदा आहिनि जीअं असां MBBS जे शागिर्दनि जो मिसाल ॾिनोसीं त पहिरियां उहे आम हूंदा आहिनि सभई डॉक्टर, पर पोइ उहे स्पेशलाइज़ थींदा आहिनि। ईअं ई ॿूटनि जे अंदरि इहे मैरिस्टमैटिक टिश्यूज़ जॾहिं ॿूटनि खे ज़रूरत पवंदी आहे त इन्हनि जीव घड़नि खे कंहिं ख़ासि कम जे लाइ किथे इस्तेमालु करे ऐं उहे जॾहिं ख़ासि कम जे लाइ अर्पजी वेंदा आहिनि त पोइ असां उन्हनि खे चवंदा आहियूं त हाणे उहे डिफरेंशिएटेड थी वेंदा आहिनि। हिकिड़ा ट्रांसपोर्ट में कमु कंदा, हिकिड़ा फोटोसिंथेसिस में कमु कंदा, इहे पोइ परमानेंट टिश्यू में तब्दील थी वेंदा आहिनि। मिसाल जे तौर ते जेकॾहिं असां हिकिड़ी बिल्डिंग जो मिसाल वठूं, बिल्डिंग तव्हां मथे ठाहींदा वञो त तव्हां रुॻो ईअं कोन थींदो त सुरनि जे मथां सुर रखंदा वञो, पर ईअं लाज़मी तौर ते थींदो त हेठि जेका बनावट आहे उनखे तव्हां का न का हिकिड़ी स्ट्रक्चर ज़रूरु ॾींदव ऐं उन स्ट्रक्चर जे बुनियाद ते तव्हां मथे वधंदा वेंदव। ईअं ई ॿूटो ईअं कोन हूंदो त उहो ॿूटो जेको आहे सो बसि वाध वीच कंदो वञे, मथे डिघो थींदो वञे, पर उनखे हेठां ग्राउंड में लाज़मी तौर ते कुझु न कुझु का सपोर्ट खपे, के स्ट्रक्चर्स खपनि जिन ते उहो ॿूटो बीहे। सो उहो बीहारण, ॿूटे खे बीहारण वारो जेको कमु आहे, जेकी स्पेशल जेके स्ट्रक्चर्स आहिनि, स्पेशल फंक्शन्स आहिनि, उहे करण जे लाइ हाणे रुॻो ग्रोथ सेल्स कमु न ईंदा। जीअं हिन में रुॻो सुरूं कमु नथियूं अचनि, हाणे तव्हांखे हुते वरी परमानेंट सेल्स या परमानेंट टिश्यूज़ जेके आहिनि उन्हनि जी ज़रूरत पवंदी आहे। असां अॼोके वीडियो लेक्चर में परमानेंट टिश्यूज़ ते ॻाल्हि ॿोल रखंदासीं। परमानेंट मैच्योर सेल्स जिन जे बारे में असां पढ़ियोसीं त दे आर इनकेपेबल ऑफ सेल डिवीजन, इहे वधीक सेल डिवीजन वारे प्रोसेस में न आहिनि वेंदा। Depending on the type, they provide specific functions, for example, structural support, nutrient transport or storage. ही योजा पंहिंजे क़िस्म जे बुनियाद ते मख़सूस सरगर्मी जी चूंड कंदा आहिनि। मिसाल जे तौर ते के हिननि मंझि जेकी परमानेंट टिश्यूज़ आहिनि उहे सहारे सपोर्ट ॾियण जो कमु कंदा आहिनि ॿूटे खे, के वरी खुराकी चूज़नि जी रसद जो कमु कंदा आहिनि। मिसाल जे तौर ते ज़ाइलम ऐं फ्लोएम जे बारे में तव्हां ॿुधो आहे त कीअं उहे पाणीअ खे ऐं खाध खुराक खे ॿूटे जे जिस्म में हिकु हंध खां ॿिए हंध ताईं पहुचाईंदा आहिनि ऐं वरी स्टोरेज जो कमु कंदा आहिनि, शयूं महफ़ूज़ करण जो पिणु कमु कंदा आहिनि। तंहिंजे करे
परमानेंट जेके टिश्यूज़ आहिनि उहे मुख़्तलिफ़ क़िस्म जे ओजन मंझि पिणु डिवाइड थियल आहिनि। परमानेंट टिश्यूज़ जी जेकॾहिं क्लासिफिकेशन कजे त हुन में नंबर पहिरें ते आहिनि सिंपल परमानेंट टिश्यूज़। Simple permanent tissues are made up of only one type of a cell. सादा मुस्तक़िल हुजा हिक ई क़िस्म जे जीव घड़नि जा ठहियल हूंदा आहिनि ऐं उन खां पोइ ते वरी असां कॉम्प्लेक्स परमानेंट टिश्यूज़ पढ़ंदासीं, पर फ़िलहाल सिंपल परमानेंट टिश्यूज़ जा वरी असां मुख़्तलिफ़ क़िस्म ॾिसूं था। नंबर पहिरें ते अची वञे थो एपिडर्मल टिश्यूज़, नंबर ॿिए ते आहे ग्राउंड टिश्यूज़। ग्राउंड टिश्यूज़ असांजो तव्हांजे ज़ाइलम ऐं फ्लोएम ऐं ॿाहिरां जेको एपिडर्मल टिश्यू आहे उन जे विच ते थींदो आहे ऐं पननि में पिणु ग्राउंड टिश्यूज़ जेके आहिनि उहे मौजूदु हूंदा आहिनि। मिसाल जे तौर ते असां जेको साओ मादो थींदो आहे ॿूटनि जो उन जे बारे में असां पढ़ियो आहे क्लोरोफिल। हाणे ग्राउंड टिश्यूज़ हिकिड़ा अहिड़ा बि थींदा आहिनि जेकी इन क्लोरोफिल खे पाण में स्टोर करे रखंदा आहिनि, जमा करे रखंदा आहिनि, उन्हनि खे असां सॾींदा आहियूं कोलेनकाइमा। सो ग्राउंड टिश्यूज़ जेके आहिनि जो हिकिड़ो क़िस्म आहे पेरेनकाइमा टिश्यूज़। पेरेनकाइमा टिश्यूज़ यानी फूड स्टोरेज जो कमु कंदा आहिनि ऐं किथे किथे वरी ईअं बि आहे त आबी जेके ॿूटा थींदा आहिनि, जीअं कंवल जो ॿूटो तव्हां ॾिठो आहे पाणी में तरंदो आहे, त उन मंझि बि अंदरि पेरेनकाइमा टिश्यूज़ थींदा आहिनि जेके हवाए खे पाण में जमा करे रखंदा आहिनि, अंदरि बंदि करे रखंदा आहिनि। उन्हनि जेकी ख़ासि ग्राउंड टिश्यूज़ थियनि था हवाए खे जमा करे रखंदा आहिनि उन्हनि खे असां चवंदा आहियूं एरिनकाइमा टिश्यूज़। वरी जेके ग्राउंड टिश्यूज़ उहे जेके साओ मादो पाण में जमा करे रखनि उन्हनि खे वरी चवंदा आहियूं असां कोलेनकाइमा टिश्यूज़। ग्राउंड टिश्यूज़ खां नंबर 3 ते वरी आहे सपोर्टिंग टिश्यूज़। सपोर्टिंग टिश्यूज़ जे अंदरि वरी ॿ मुख्य क़िस्म जेके आहिनि उहे अची था वञनि। हिकिड़ो आहे कोलेनकाइमा टिश्यूज़। कोलेनकाइमा टिश्यूज़ जेके आहिनि उहे लिविंग जीव घड़नि जा ठहियल हूंदा आहिनि ऐं फ्लेक्सिबल सपोर्ट ॾींदा आहिनि। मिसाल जे तौर ते ग्रोइंग पार्ट्स जेके हूंदा आहिनि ॿूटे जा टारी गोच उहे तव्हां ॾिसंदो त फ्लेक्सिबल हूंदा आहिनि, ॾाढा टुटंदा कोन्हनि के, उन्हनि मंझि इहे कोलेनकाइमा टिश्यूज़ मौजूदु हूंदा आहिनि। कोलेनकाइमा टिश्यूज़ सां गॾु सपोर्टिंग टिश्यूज़ में ॿियो क़िस्म आहे वरी स्क्लेरेनकाइमा टिश्यूज़ जो। ही टिश्यूज़ वरी डेड रिजिड सेल्स जा ठहियल हूंदा आहिनि जेकी ॿूटनि खे स्ट्रक्चरल सपोर्ट ॾींदा आहिनि ऐं उन्हनि खे वरी प्रोटेक्शन पिणु ॾींदा आहिनि। मिसाल जे तौर ते जीअं फाइबर्स जेके आहिनि ॿूटनि जा ठहियल उहे इन्हनि ई ओजन मंझां स्क्लेरेनकाइमा टिश्यूज़ मंझां ई ठहियल हूंदा आहिनि। स्क्लेरेनकाइमा टिश्यूज़ खे असां प्रोटेक्टर टिश्यूज़ सॾियूं था ऐं कोलेनकाइमा टिश्यूज़ खे असां सपोर्ट करे पिणु सॾींदा आहियूं, छो त इहे छा कंदा आहिनि त पंहिंजो जेकी ॿूटे जी वाध वीज वारा हिसा आहिनि उन्हनि खे सपोर्ट ॾींदा आहिनि त जीअं उहे टुटनि न, फ्लेक्सिबिलिटी पैदा कंदा आहिनि। ऐं असांजा पेरेनकाइमा टिश्यूज़ असां उन्हनि खे फिलर तौर ते सॾींदा आहियूं छो त इहे ॿूटे जो अंदरि जेको थुड़ आहे उनखे पिणु भरींदा आहिनि, गॾोगॾु पननि खे इहे फिल कंदा आहिनि या ॿूटे खे अंदरि जिस्म में हवा वग़ैरह फासाए उनखे फिल कंदा आहिनि, उनखे भरींदा आहिनि। एपिडर्मल टिश्यूज़ ते असां पंहिंजी ॻाल्हि ॿोल तफ़सीली रखूं था। सो नंबर पहिरें ॾाल्हि हूंदा एपिडर्मल टिश्यूज़। सिंपल परमानेंट टिश्यूज़ में नंबर पहिरें ते असां एपिडर्मल टिश्यूज़ जो ज़िक्र कयोसीं। एपिडर्मल टिश्यूज़ ॿूटे जे ॿाहिरां जेका खल थींदी आहे न उनखे एपिड्रम्स सॾिबो आहे। त इहा एपिड्रम्स छा जी ठहियल हूंदी आहे? एपिडर्मल ओजन जी ठहियल हूंदी आहे। हीअ जेके एपिडर्मल टिश्यूज़ आहिनि इहे यानी हिकिड़ा बुनियादी जीव घड़ा हूंदा आहिनि जिन ते एपिड्रम्स जो बुनियादु पयल हूंदो आहे। इहे छा कंदा आहिनि त इन्वायरमेंटल जेकी बि हज़ार्ड्स आहिनि, स्ट्रेस आहे, उन जे ख़िलाफ़ पहिरियों पहिरियों प्रोटेक्शन जो कमु कंदा आहिनि। मिसाल जे तौर ते वाटर लॉस नाहे कराइणो, तॾहिं बि ही जीव घड़ा उन में कमु कंदा, अंदरां पाणी जेको ॿाहिरि वेंदो उनखे कंट्रोल कंदा आहिनि। ऐं वरी ॿाहिरां जेकॾहिं को पैथोजन अंदरि दाख़िल थिए थो त उनखे बि अंदरि न आहिनि छॾींदा, छो त इहे टाइटली पैक्ड हूंदा आहिनि, उन जे विच में का इंट्रासेल्यूलर स्पेस कोन हूंदी आहे, इंटरसेल्यूलर स्पेस कोन हूंदी आहे। ऐं ॿियो गॾोगॾु वरी जेकॾहिं यूवी रेडिएशन अचनि था त उनखे बि इहे एपिडर्मल टिश्यूज़ पहिरियां पहिरियां फेस कंदा आहिनि। यानी ही असांजा एपिडर्मल टिश्यूज़ जेके आहिनि उहे बुनियादी जीव घड़ा आहिनि जेके ॿूटे खे ॿाहिरनि सभिनी ख़तरनि खां बचाईंदा आहिनि, पाणी लॉस खे बि कंट्रोल कंदा आहिनि। एपिडर्मल टिश्यूज़ outer covering of plants is made up of usually single layered epidermal cells. ॿूटनि जी ॿाहिरी जेका खल थींदी आहे उहा एपिडर्मल सेल्स जी ठहियल हूंदी आहे ऐं उहे सिंगल लेयर्ड हूंदा आहिनि, तंहिंजे करे ई इन्हनि खे असां सिंपल एपिडर्मल टिश्यू चऊं था। इन्हनि जो हिकिड़ो फंक्शन इहो आहे त दे secrete a waxy material that prevents parasitic fungal infection and other injuries.
बूटनि जे मथां तव्हां ॾिठो हूंदो त उहे थोरा थोरा सणभा नज़र ईंदा आहिनि। उन्हनि जे मथां तव्हांखे थोरो सणभो मादो नज़र ईंदो, उन्हनि खे बि ॾिसंदव त उहे चिमकणा नज़र ईंदा आहिनि इन ई वैक्सी मटीरियल जे करे, जेको सणभो मादो ॿाहिरि था ख़ारिज कनि। असुल में इन्हनि जो इन सणभे मादे जो फंक्शन इहो ईंदो आहे त पैरासाइटिक या फंगल इन्फेक्शन न थी सघे। ॿिया जेके ज़ख़्म वग़ैरह इंजरीज़ आहिनि उनखे बि इहो रोकण जो कमु कंदो आहे। This layer is without intracellular space. ही जेको ॿाहिरियों एपिडर्मल लेयर थिए थो, इन्हनि जे विच में जीव घणनि जे विच में का स्पेस कोन हूंदी आहे, तंहिंजे करे पिणु ॿाहिरां जेके बि पैरासाइट्स आहिनि, को बि नंढिड़ो को जीत ॼणियो आहे कि यूनिसेल्युलर ऑर्गेनिज़म्स आहिनि, उहे इन मां टपी बूटे जे अंदरि जिस्म में दाख़िल न आहिनि थींदा। Aerial epidermal cells secrete water repellent secretion known as cutin to prevent transpiration. Aerial epidermal cells जो मतिलबु आहे उहे एपिडर्मल जीव घड़ा जेके हवा वारे हिसे में थींदा आहिनि, जीअं पन थुड़ थिए थो न, उन्हनि जे मथां हिकिड़े वाटर रिपेलेंट सिक्रेशन ख़ारिज कंदा आहिनि जंहिंखे चइबो आहे क्यूटिन। हाणे हिन क्यूटिन जो कमु इहो हूंदो आहे त पाणीअ जी ट्रांसपायरेशन खे रोके, अंदरां पननि मंझां बूटे मंझां जेको पाणी ॿाहिरि निकिरंदो आहे उन ते ज़ाब्तो करे, तमामु घणो पाणी ॿाहिरि लूज़ न थी वञे। इहो हिन क्यूटिन जी बदौलती थींदो आहे त उहो हुन पाणीअ खे रोके रखंदी आहे। क्यूटिन बि हिकिड़े क़िस्म जो सणभो मादो आहे। इन ई सां गॾु एपिडर्मल टिश्यूज़ खे के वरी ख़ासि कम बि थियनि था। Epidermal tissues also have some specialized structure that perform specific functions, for example, root hairs and stomata. हाणे बूटे जे अंदरि हेठि जेको पाड़ुनि में असां ॾिसंदा आहियूं त सन्हड़ा सन्हड़ा रूट हेयर्स हूंदा आहिनि। इहा हिकिड़ी ख़ासि एपिडर्मल टिश्यूज़ जी बनावट हूंदी आहे, इन जो कमु बि ख़ासि हूंदो आहे। वञी करे ज़मीन मंझि जेकी बि सन्हा सन्हा खाद जा ज़रड़ा आहिनि, उन पाणी या जेको परे परे ताईं मौजूदु आहे उनखे मथे जज़ब करे वठंदो आहे। ऐं स्टोमेटा पिणु एपिडर्मल टिश्यूज़ जो ठहियलु हूंदो आहे, उनजो बि ख़ासि कमु थींदो आहे। स्टोमेटा जे ॿाहिरां ई किडनी शेप्ड ॿ जीव घड़ा हूंदा आहिनि जिन खे चइबो आहे गार्ड सेल्स। उहे उन स्टोमेटा जे खुलण ऐं बंदि थियण खे कंट्रोल कंदा आहिनि। उन ते मौजूदु इहा स्ट्रक्चर हूंदी आहे स्टोमेटा। स्टोमेटा उहे सुराख थियनि था जिन मंझां पाणीअ जी ॿाहिरि बुखार ॼण जी सूरत में ॿाहिरि ख़ारिज थींदो आहे ऐं गैसुनि जी अच वञ पिणु हितां थींदी आहे पई। हाणे इहो जेको तव्हां ॾिसो त हिन पन खे जेकॾहिं ज़ूम करे ॾिसूं त असांखे नज़र ईंदो त स्टोमेटा हिकिड़ो सुराख आहे ऐं उहो ॿाहिरां ई ॿाहिरां घेरियल आहे ॿ बुकी शेप किडनी शेप्ड जीव घड़नि जे। इहे किडनी शेप्ड जीव घड़ा जेके आहिनि गार्ड सेल सभु आहिनि, छो त इहे बंदि थींदा आहिनि, सोड़ा थींदा आहिनि, इहे फुंडंदा आहिनि, इहे सुसंदा आहिनि, तंहिंजे करे पोइ इन्हनि जे विच में विथी ज़ाहिर थींदी आहे। जॾहिं इहे फुंडंदा आहिनि त खुली वेंदा आहिनि, उन्हनि जे विच मां विथी ज़ाहिर थींदी आहे। ॾींहं जे वक़्तु इहे वाटर प्रेशर जे करे कुझु आयन्स जे करे इहे सुॼी वेंदा आहिनि त हिक ॿिए खां परे थींदा आहिनि, विच मां सुराख ज़ाहिर थींदो आहे, उतां पाणीअ जी ॿाहिरि वेपर्स जी सूरत में इख़राज वारो मामिलो थींदो आहे, ख़ारिज थींदो आहे पाणी। राति जे वक़्त ते वरी जीअं त पाणी जो प्रेशर बि कोन हूंदो आहे, तंहिंजे करे पोइ इहे सोस खाईंदा आहिनि ऐं पाण में मिली वेंदा आहिनि, त पाणीअ जी ॿाहिरि जेकी ख़ारिज थियण वारो मरहलो आहे, हरकत आहे, उनखे इहे कंट्रोल करे वठंदा आहिनि। गॾो गॾु रूट हेयर्स खे जेकॾहिं पाण ॾिसूं, रूट हेयर जेको आहे उहो तमामु सन्हड़ी हिकिड़ी वार जहिड़ी बनावट आहे, अञा बि सन्हड़ी। उनखे जेकॾहिं पाण ज़ूम कंदासीं त नज़र ईंदो त उन जा जेके जीव घरड़ा आहिनि छा मां ठहियल आहे, एपिडर्मल सेल्स मंझां ई ठहियल आहे। एपिडर्मल सेल्स मंझि असां जेकॾहिं ॾिसूं था त उन जूं हिकिड़ियूं ग्रोथ थियनि थियूं, तमामु ॿार फिंगर लाइक प्रोजेक्शन्स थियनि थियूं। इहे कम ईंदियूं आहिनि त उहे ज़मीन मंझां पाणीअ खे ऐं ॿियनि शयुनि खे जज़ब करे वठनि ऐं ॿूटे खे पाड़ जे ज़रिए मथे मोकिले ॾियनि। In plants with secondary growth, the epiderms of roots and stems is usually replaced by a periderm. From living cells, they become dead cells. हाणे छा थींदो आहे त इहो जेको ॿाहिरां पहिरियां पहिरियां ॿूटे खे उहा नरम ऐं लिविंग सेल्स वारी खल हूंदी आहे, उहा आहिस्ते आहिस्ते सेकेंडरी ग्रोथ जे करे पाण में तब्दील थी वेंदी आहे, लिविंग सेल डेड सेल्स में तब्दील थी वेंदा आहिनि। उहा जेका खल हुई, जेको असां चऊं पिया एपिडर्मल लेयर, उहो पेरीड्रम में तब्दील थी वेंदो, यानी छोॾे में तब्दील थी वेंदो आहे, जंहिंखे कॉर्क कैम्बियम चइबो आहे। इहो कॉर्क कैम्बियम मेरिस्मेटिक टिश्यूज़ जो हूंदो आहे, जेकी काठ वारा वॾा ॿूटा थियनि था, वण, उन्हनि में हूंदो आहे ऐं ख़ासि तौर ते सेकेंडरी ग्रोथ में इहो पैदा थींदो आहे। इहो हिकिड़े क़िस्म जो प्रोटेक्टिव लेयर आहे। असांजो अॼोको वीडियो लेक्चर हे त पुॼाणी ते पहुचे थो, वरी हाज़िर थींदासीं नए लेक्चर सां गॾु। तेसिताईं ॾिसंदा रहो सिंध ऑनलाइन स्कूल।